10 तारीख के शादी बा। ली चाय नाश्ता। प्रणाम। खुश रह खुश रह। रउआ लोग केकरे शादी की बात कर रहल बानी? शिल्पा के शादी के बात हो रहा बा। भैया सब तय कर देले बाड़न। बड़े पापा प्रणाम। अरे अरे आवा आवा आवा, खुश रह बैठो प्रणाम। बैठो। एक मिनट सुनी, तनी अंदर आई ना। अच्छा तू लोग बड़े पापा के साथ बतियावा। हाँ ए जी तनी बाहर आई ना, हमरा के कुछ बात करे के बा। हाँ भैया आप चाय पिया, हम आवता नहीं। देखा हम तो लोग खातिर का लाल बानी। ई देखा, ई तोहरे खातिर आई, तोहरे खातिर।